तीजा जात हंव संगवारी हो, मोर भाई ह तीजा लेगे बर आ गे हावे। संगवारी हो। तेल भात के हिंग लेके जाएगा। कान चला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कइसे हो आप मन? आशा करत हंव आप सब बने बने हो, स्वस्थ हो, एकदम मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी रात के बज गे हवे 11। अउ संगवारी हो, मोला मइके जाना हे, मतलब मइके ए सेती जात हंव कि मैं हा तीजा जात हंव संगवारी हो। मोर भाई हा तीजा लेगे बर आ गे हावे, त हमन हा कल सुबह को जाबो, 8 बजे जाबो संगवारी हो सुबह ले। तो ना मोला अभी करना हे, बैग पैकिंग करना हे संगवारी हो, सामान का का लेगना हे मोला ये, काबर कि जाहूँ त मैं अभी तो जल्दी नइ आऊँ, लगभग एक हफ्ता तक वहाँ रहूँ संगवारी हो, काबर कि आज हरे 12 तारीख अउ कल 13 तारीख के जाहूँ, अउ तो तीजा पूरा हवे, पूरा 19 तारीख तक, 19 को गणेश चतुर्थी हवे संगवारी हो। तो मैं हा 20 या फिर 21 तारीख को यहाँ आहूँ मोर ससुराल फिर से घर, तो उतना दिन तक मैं वहाँ रहूँ संगवारी हो। तो बैग पैकिंग करना तो जरूरी हे संगवारी हो। तो ना मोर कपड़ा पैकिंग करना हे अउ परी बेटू के, ओकर पापा के। नो एंट्री, नो एंट्री। पत्ता साफ ओकर। काबर कि तीजा पोरा में मैं अउ लाडो बस जाबो संगवारी हो, परी के पापा के कोई रोल नइ हे। तो संगवारी हो, बैग पैकिंग चालू करूँ मैं। ओकर से पहिली संगवारी हो, अगर आप मन मोर चैनल में नवा हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दूहू अउ साथ में लाइक कर दूहू अउ शेयर कर दूहू संगवारी हो। तो चलो वीडियो में बने रहो, मैं ह देखात हंव, मतलब कि बैग पैकिंग करत हंव तेला देखो संगवारी हो। हाँ, का का लेगे ते। तो परी बेटू ह ओती बर सो गे हावे, देखा वो तरफ सो गे। अब ये ह एक तरफ महाराजा बइठे हावे। तो संगवारी हो, मैं अभी साड़ी छाट के निकालत हंव, ओकर बाद बैग में डालत जाहूँ। ये दे बैग में निकाल के रख डरे हंव, तब मोला अभी छाटे बर लगही। ये रहा इनका बैग, इतना बड़ा, इतना बड़ा। यही अब हाथ में कतका बड़ा बैग। संगवारी हो। एल भर के हिम लेग जाए, एकर भाई लेग जाए, इसने तो का बैग पैक करता। तो चल, आगे के कंटिन्यू वीडियो ये बनाही। मैं हा मोला गुस्सा आवत हे। मत जा, मत जा कहाथे। खाली अब रोना आवत हे, मइके जात हस। अब महीना भर नइ होय संगवारी हो, चार से पांच घित मइके आगे घूम के, फिर जावत हे। गुस्सा नइ आही, गुस्सा नइ आही? जाए लगथे ना संगवारी हो, अउ खास करके तीजा पोरा अउ रक्षाबंधन में तो ज्यादा जरूरी रहिथे जाना। चल, निकाल साड़ी मन ला। बने रहू व्लॉग में। तो संगवारी हो, देखा कत्ते कन साड़ी निकाल रही तेला। देखो संगवारी हो, ये वाली मोर विदाई के साड़ी हे संगवारी। अब ये मोर भाई के शादी वाली, एकदम हैवी हवे ते वजह से ना। लचक गे, देखा ना एंगल में। एंगल में एकदम ये वाली ज्यादा वजन, 2 किलो के। 2 किलो के? ओहो, 2.5 किलो के तो सन्नी देओल के हाथ हवय। सन्नी पाजी, सन्नी पाजी। मोर तीजा के लुगरा किधर हे? तीजा के लुगरा भी नइ हे एको ठन संगवारी हो। ये साल आही। आही ये साल, फिर देखाहूँ आप मन से शेयर करूँ। अउ निकालूँ। हो गई। तो संगवारी हो, अब मैं हा मोर बर तो साड़ी चूज करके रख दे हंव, देख सकत हो इतना सारा। सोफा में फेंका हे। हाँ, सोफा में अभी रखा हे अउ परी बेटू बर ये दे, ये करत हंव, ये दे, ओकर बर एला निकाले हंव, ये दे, मस्त फ्रॉक हे ना। एला दो ठो नया नया हे करूँ, एक ठो तीजा के दिन, एक ठो नाना हे, एक ठो पोरा के दिन। तो ये देखो, वो ले लेना हे, ये दे। मोर परी बेटू के लिए कपड़ा। वाले संगवारी अउ ओकर डेली यूज बर ये वाले नो। एक ठो डंगली हवे, डंगली। ये वाले। पूरा नया नया हरे संगवारी, ज्यादा यूज नइ करे, एको बार यूज नइ करे मन ला। ये वाले संगवारी। एला लेगी। एक डंगड़ी इसने, एक पास तीन ठन है परी के पास, ये नया वाला है। एक ठन अउ हवे इसी। हाँ जी। तीन ठन है ना जी? दूसरा है, हाँ, तीन ठन डंगड़ी परी, परी। तो संगवारी हो बस अतने, अउ बाकी सब क्रीम पाउडर धराही, मोर मेकअप के सामान धराही, अउ परी के काजल पाउडर सब चीज जो भी हे ते धराही। अउ संगवारी हो एक ठो चीज लात हव, देखात हव आप मन। संगवारी हो, ए हर ए का हरे तेन कमेंट करके बताहू। ए दे, एला ना मोर बहिनी मंगा हे, एक झन अउ हवे तेहू हुआ ही तीजा, त वो का बोले पता है संगवारी हो, सब चीज ला भुला जाबे, तो साड़ी वाड़ी जो भी मेकअप वेकअप के सामान होथे सब चीज ला भुला जाबे, फिर एला मत भुलाबे कहिके मोर बोले एकदम चेताए, स्पेशल आज फोन लगाए रही संगवारी हो, अउ वो एकदम चेता हवे। तो संगवारी हो, ए का हरे, तेन कमेंट करके बताहू संगवारी हो, अउ का चीज बर यूज होथे, तहू ल बताहू संगवारी हो, अगर आप मन जानत हो त। तो एला भी लेहू मैं ह। संगवारी हो, नाइट हो गए बहुत, अउ पानी गिरत हवय, अउ लाइन अभी ऑफ हो गए। फिर ऑफ हो गए संगवारी हो, लाइन गई। ये तो पानी गिरे के चालू हो गए हमर कोती, मतलब गिरते संगवारी बहुत टाइम हो गए। हाँ। त संगवारी हो, हमन जल्दी जल्दी से बैग पैक कर लेथन, काबर की नाइट बहुत हो गए हवय, अउ सोना भी है, अउ सवेरे भी जल्दी जागना है। तो चलो जी, खट खट करो। तो चल। संगवारी हो, अभी मैं करूँ साड़ी मन ला। एक ठन गाना हो जाए बुबू जी। चले छत्तीसगढ़ी गाना सुना दे, पैक करत करत। मोला नहीं आती। तो फिर गा देना, तोर मोर मया फीलिंग मारे। सब कुछ चोरो बोरो। ले चोरो बोरो होन दे, बस धर ने यार, पहनबे तो यार। ये एक ठन। एकर डिजाइन ला देखो संगवारी हो। का मस्त है। का मस्त है। मोरे का? हो जी, तोरे कस। अउ ये वाला साड़ी ला ले लो। लाइन गोल हो गई संगवारी हो, थोड़ा अंधेरा अंधेरा आत होही, तो बोला मोबाइल के टाइम से जलत हवे बस। आप मन ह काम चला लो संगवारी हो। काम चलाना है। ये मोर छट्ठी के लुगरा। अब मोर छट्ठी के। मोर छट्ठी के। तो छट्ठी के लते निकाल रहे हैं। ऐसे का? ये संगवारी, ये डिजाइन वाला ना, आप मन कमेंट करके बोलहू, मतलब बताहू कि मैं ब्लाउज डिजाइन दिखाओ, ऐसे करके तब दिखाऊँ। बहुत सारा डिजाइनर ब्लाउज हवे संगवारी हो मोर कर। कमेंट करहू अगर आप मन, तब मैं दिखा दूँ। तो संगवारी हो, ये दे साड़ी। या इतना हो गया संगवारी हो मोर। आप परी के। डंगड़ी, डंगड़ी। और जगह रहे करो आते। मोर नींद खराब करत हे। अब मोला नहीं ले जाते। ये गलत बात है ना। ले जाना मोल वो। अब मटमटी। हाँ। ले जा। तुहर दिन नो हरे जी। हाँ, तुहर दिन हरे। जावा, जावा। के महीना रहिबे? 5 महीना? चल ठीक, 5 महीना का हमेशा के लिए रही जो ओमा का है। तो बाबू, फराक हो गए, के ठन हो गए परी के? दू तीन ठन हो गए ना? तो संगवारी हो, अभी बस अतने पैकिंग करत हव, बस कपड़ा मन ला, मोर अउ परी के ला, तो पैकिंग हो चुके हे ये दे। अउ जो मेकअप के सामान हवे, एहा अउ परी के काजल पाउडर हवे, ते मन ला सुबह में पकड़ लूँ संगवारी, काबर कि नाइट एकदम ज्यादा होवत हवे, अउ सोना भी हे ना, तेकर सेती। अउ जपा जपा लगत हे कि दिन तो? हाँ, मन एकदम नींद लगा संगवारी हो, दिक्कत हे। अलकरहा छाला? अलकरहा छाले संगवारी हो। तो हमन हा वीडियो ल इही में खत्म करबो संगवारी हो, ना जी? हाँ जी। काबर कि नाइट एकदम हो गई अउ लाइट भी गोल हो गई। ये देखो, ये दे लाइट ऑफ हो गए। पता नहीं के बजे आही संगवारी हो लाइन ह। अउ पानी गिरत हवे रिमझिम रिमझिम। गिरत हवे एकदम। रिमझिम पानी गिरा दे, तो अरे बरसा रानी। तो अब मैं मिलहूँ सीधा मोर मइके में, काबर कि मैं सुबह जल्दी को जाबो तो मइके में पहुँच जाहूँ संगवारी हो, तब मिलाहूँ मोर माँ से अउ किरण से, मोर यानी कि मोर छोटे बहिनी से मिलाहूँ संगवारी हो। तो बॉडीगार्ड मन थे वहाँ पे। हाँ, अउ जना अब रकम कुकुर माकर घलो है, इनकर मन से मिलाहूँ। ओके। तो संगवारी हो, फाइनली बैग पैक हो गे। बाकी छोट मोट सामान हवे, एकर मेकअप के, ओहे मन तेला सुबह हो जाही। अउ लास्ट बोल दे जी। हाँ, तो संगवारी हो, अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस होही, तो लाइक कर दू, शेयर कर दू, अउ साथ में अगर आप मन हा अगर चैनल में नवा हो, तो सब्सक्राइब कर दू संगवारी हो, अउ का दी? अउ मया दुलार बनाए रखू। संगवारी हो, मोर वीडियो में हमेशा मया दुलार बने बने बनाए रखू संगवारी हो। अउ गुड नाइट संगवारी हो, गुड नाइट। अउ मोर तरफ से अभी के लिए शुभ रात्रि। मिलथन अब नेक्स्ट व्लॉग में। आप मन बर नया व्लॉग लेके आबो तेमा। हाँ।